एक कोर आवछ। 1.5 तासेर 40,000 रुपया लछ। इंदोरीकर 1.5 तास बोलछ। मोजन 1.5 तास। स्टेजे पर पटका बांधछ अन जु काई पटका कोर छोड़ो, जु डायरेक्ट गाडीम जान बेसछ। थोड़सेक आपण गोरमाटीर भजन्या छ, थोड़सेक इज्जत करेर शिको, एकमेकेन मान देर शिको। शिकच। आणि एकमेकेकंती आंग बढेर शिका। हॅलो। आपण असेच काम कतराक दन करते रिया। हॅलो। चाले दो। करताळीन आजेरो कार्यक्रम। हा। हमार बापू कैलासवासी दीपा सोना राठोड, इंदेन 18/3/2024 रोज सोमवार ये दन देवाज्ञा वेगी। कार्या घडान लायवाळा बापूर दी सुपुत्र नामदेव दीपा राठोड आणि बाजीराव दीपा राठोड, ये कार्या घडान लाय। आणि दाजीवन संत के, मज पामरासी काय थोरपण, पायीची वाण पायी भरी. बरोबर छ। हाव। पुन्हा के, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? भजन पूजन कशासाठी? आचरण शुद्ध होण्यासाठी. होण्यासाठी। बरोबर छ? हाव। ओन कच भजन। वा। आ भजनेर तीन अक्षर छ बापू। भजन। भ, ज आणि न। न। पण ये भजनेती भय दूर बी वछ। हाव। बरोबर? हा। हाव। ओरो नाम भजन छ। वा। कथाई संत के। काई? कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा भई रघुनाथ की तो मिल जावे घन। बोलो जगत गुरु सेवालाल भगवान की जय, जगदम्बा देवी की जय, संत ईश्वर सिंह भगवान की जय, संत तपस्वी रामराव महाराज की जय, अवतारी जेतालाल भगवान की जय। सगुणी अमाओ आवे हालो गजराए। ओ ना बलाऊं बंजारा री माओ आवे हाली। ओ ना बलाऊं मारा मामा आवे। ओ ना बलाऊं सुमागड़ माओ वे आनी ईश्वर सिंह बोला। अरो बाजा, ओ बाजा, तू बजा ले मयानी। बंजारा री माओ वे आनी। हो, चराचरी वास केलो आदिमाया शक्ती। वा। याडी खरोखर जगद्गुरु सेवादास महाराजेन भक्ती दिनी। हा दादा, एन मोकळो छोड रे जरा। बरोबर। हा। थोडसे को आवाज देव्या का रोजर? चालेल, चालेल, चालेल। हा। करताळीन दाजी का केरो छु? का? आपण पृथ्वी छ। हा व। बरोबर? हा। पृथ्वी पर दिशा चार छ मेन। चार, चार। हानू तो आठ छ। हा। पण मेन दिशा चार छ। चार, चार। पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण। दक्षिण। हा। जो संत भी या समाजेम चार वेगे। चार, चार। गोरमाटी समाजेम संत। हा। चार वेगे। वेगे, वेगे। पेलो संत सेवादास महाराज। सेवालाल महाराज। दुसरो, हा, ईश्वर सिंग बापू। हा व। तिसरो संत रामरावजी महाराज। महाराज। आणि चौथो संत शिवचरण बापू। वा, वा, वा। जो चार दिशा छ, हा, जो चार संत वेगे। वा। आणि ये चार संत तमेन उपदेश असो दिने। कसो? कसो दिने? की मार जे गोर छ, वा। एक दन गोरूरो राज आयवाळो छ। हा व। पण कना? कना? जर आपण वोर बोलेम चालते विया जना। जना। बरोबर? हावनी। आजी हमार बापू चलेगो। चलेगो। चलेगो दाजी। हा। बरोबर छ? हा। पुन्हा दिखावलोच काई? दिखाय नी। दिखाय नी। हा। आप कोटी रुपया खर्च करो। हा, आप लाभे नी। लाभे नी। हा। दी बेटा। हा। बेटी कतरी? एक बेटी। हा। आणि दी बेटा। वा। आवडा परिवार छोडन चलेगो। चलेगो। पण हा। दिखायवाळो छेनी। हा। कारण म तमेन सेन हात जोडन एकच विनंती करू छु। वा। जेर घरी याडी आणि बाप छ। वा। वोर सेवा करो। हा। काहीच गरज छेनी बाकी। बापू वतराज केन आज तमने। बस। मानो फक्त एकला। जेर घरी याडी आणि बाप छ। हा। वोर सेवा करो। वोर सेवा करो तम महाराज हानूच फरो। मार याडी मरगो। याडी मरगी। कोनी, याडी मरगी। अन बापई मरगो। हा। दोई चले गे छ। हा। पण सेवा किदो दाजी। सेवा कर करन वाट लगाया छु। सेवा कर करन वो। हा। हमार भाऊजीन मालम छ। मार डोकरी मरी परगाळ 108 वर्ष वेते, वरोज यूट्यूब र। कुणसो तार भाऊजी? ई काई बेटो यूट्यूब याळो। कना आयो तार घरू? विचार नी ना, तू आयो तो नी भजनी। मरेर बादेम तेरवीन कोई आवच? कोनी, मटीन बी आयो तो, सावडेन आयो तो, हा। यूट्यूब लेन फुकट आयो तो। वाह। अन भजनेन तू येतो। हा। बरोबर? भजनेन येतो। हा, हा। याडी होते म एक विनंती करू छु। हा। इंदून केरो छु याडी बापेर सेवा करो। हा। अन तम पति देवेर सेवा करो। हा, पतीन धुंडकत पण हो। काई वेगो पतीन? पतीन धुंडकत। वेगो काई? ये परबाती 12 वाजेती फरार रियन वो धुंड तरी कत। कोनी। वसो छेनी रे। वो मोरीम पग भरन लावन ये धोऊ कर काई घरलान। काही मत कर। काही कोनी केरो, खर वात छ ई। कारण का? हा। पति ऊ कसोय कानी रो। हा। पण देव छ। वाह। हाव। पति देव कसोय रो। अरे देव छ ऊ। इशिका नाही। पति खरो देव छ। हा। अन वोरे बिना तमेन देव छेनी। छेनी, छेनी। हाव। हा, धोकती जाओ या। धोकती जाओ। हा। का? भली रातुणा घरेम ले ठोकती जाओ, पण धोकती जाओ। अरे हाव। काही मत कर। हा। खरे देव याडी बाप छ। छ, छ। कारण याडी सगुण हाक मारे। हा। अन आबो सेवा भाईन वंदन करे छ, वंदन। करे। रूडी रूडी आजो सेवालाल रा, वाट जोवच बाला गोपाल रा। हे रूडी रूडी आजो सेवालाल रा, वाट जोवच बाला गोपाल रा। रूडी रूडी आजो सेवालाल रे। वाट जोवच बाला गोपाल रे। हे दाटो दाटो आजो सेवालाल रे। वाट जोवच बाले गोपाल रे। वाट जोवच बाले गोपाल रे। हो, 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 हो। का केरो दाजी? का? आबाल गणेश महाराज को। को। ओ, हा। पारी छोरे वेतडू बचायो। बचाय, बचाय। कोण बचायो? हा। सेवादास महाराज। सेवालाल महाराज। कोनी बचायो? हा। पारी छोरेन वेतडू जर बचाय वे तो पीरबली बचाय। वाह। पुन्हा ध्यानेम होत रे तो। हा। पारी छोरीन वेतडू जर बचाय वे, पीरबली। तो पीरबली बचायो। सेवादास महाराज पीरबलीन मेलो तो जो ये छोटे मोटे काम तू संभाळ। हा। जन पीरबली गो। गो। अन ओ मसोबार चोटी पकडन छाती पर बेठो। बेठो जन वेतडू होटो लाय। मसोबान मारो, जना वेतडू होटो लायो। हा, समाजेन दिशा वताळो काई। समाजेन दिशा वताव। वताव, वताव। का केरो छु? बरोबर छ? बरोबर छ। हा। हा। हा, सेवा भाया काई कीधो? काई? नरेर नारी बणायो। बणाय, बणाय। बरोबर? हा। 9 मण जेर पचायो। वाह। पण पारी छोरीन वेतडू जर बचाय विय। तो पीरबली बचाय। तो कुण बचायो? पीरबली। पीरबली बचायो। हावा। का केरो छु? हा। हैदराबादेरे माई पचायो जेर। चालती गंगारी थोप नाको धार। अरे वा रे। तू कत बेठो छी बाबालाल रे, वाट जो बाले गोपाल रे, रुडी रुडी आजो सेवालाल रे। वाट जोवच बाले गोपाल रे, वाट जोवच बाले गोपाल रे। ए, हैदराबादेरे माई पचायो जेर। ए, चालती गंगारी थोप नाको धार। तोन विनंती करू छु बाबालाल रे, वाट जोवच बाले गोपाल रे, रुडी रुडी आजो सेवालाल रे। वाट जोव तारी बाले गोपाल रे, वाट जोव तारी बाले गोपाल रे। हो, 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 हो। आणि कथेन वो सेवा भायान वंदन कीदे दाजी। हा। हो। वाह। आणि आप कार्यक्रम सुरुवात। सुरुवात, सुरुवात। बापू बोलो। हा। काही भजन बोलो। वाह, वाह। दीज भजन बोलो। हा, जो बोलो। पण मिठे दाग बोलो। मिठो दाग बोलो, काई आवाज आयो। काई आवाज छ। वाह, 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 वाह। डोकरार मुंडेम दात छेनी दाजी। हा, पण तरी आवाज छ। तरी आवाज छ। चांदीर बसारण बी दात आवाज कोनी निकळ रो। फक्त बदल केर माई छ? आवाज, आवाज। आवाजेम छेनी। हा? खाणेम बदल छ। खाणेम। ये डोकरी डोकरा जे पेले खादे छे नी। तरी तोन पंक्तेम केरतो म जन कमी खो आवाज निकळी। फुकटे रो छे नी आपणे। ये खायर कोनी केरो। हा। उंदूर काळेम जे खायर र। वाह। वो कराई हायब्रिड फवारे कोनी। हा, हा। हो? हा। हा। तूही मत फवारणी। आप फवारे शिवाय हायब्रिड चारो कोनी। अन ऊ खाखान जसे खावे अन्न तैसे होईजे मन। बरोबर छ? हाव। जैसे पियावे पाणी तैसे होईजे वाणी। वाणी। का केरो छु? का? उंदुर बोलेम आज बी ऊ ताकद छ। ताकद छ। ओ? हाव। वो अन्नेम ऊ ताकद र। छ, छ। आपणेम ताकद छेनी। आहा। हा। आपण से खते रोज खारे छे महाराज। अन उतावळे छे बी आपण। हाव नी। घणेच उतावळे। आपणेन वेळच छे। हा, हा। दमई छे। दमई छेनी। आहा। देख आज डोकरा। हा, देख डोकरा। 60 वर्ष डोकरा छे। हा। देख ओर गाल। हा? गाल देख गाल। रुयर फुमडा सरीक दिखारेस। हा, उई फुकटच खारोच के देख। अब मार वय कतरी छे? तार वय? घण घण 40 एक वर्ष बी। हा। जाबडा देख। कोनी रे? मस्त छे। अब ये छोरार वय कतरी, तार वा आयोच काई खरो, तार याडीर सोगन खान ओडी लोकून मुंडो कर। ओडी मुंडो फेर देखे दन लोकू ना। येरो मुंडो मत देखो याडियो। कसे गोस कोंबडा कटी? का केरो छु? हा। जर 20 वर्षेर छोरा आसो विय। ए। हो, का केरो छु? हा। सहनशीलता। हावा। धैर्य। धैर्य। हा। वा। ई लागच। लागच, अरे लागच। सेवा भाया काई को? हा। एक दन राज लावाळो छु गोरमाटीरो। हावा। पण कन्ना? कन्ना? सेवा भायान हरद करियो जना। जना, जना। हा। हावनी। सेवा भायान जना हरद करियो। जना। जना। हा। हाओ। आज हमार बापू चलेगो। हा। चलेगो। चलेगो। तम हम से जायवाळा छा। वा। बापू पुरे लाईनेम उभे छा। ये बंदे। चक लाईनेम छा आपण पुरे। फक्त तिकीट करावं छ, आपण नंबर करा लागच, ई आपण मालम छेनी। हा, हा, हा। तिकीट निकळो छ। हा। पण नंबर किती होच ई फक्त मालम छेनी। वा। बरोबर छ? हा। नंबर किती होच ई मालम छेनी। वा। आज बापू चलेगो। हा। कोण संत के? काई? ए उड गई रे, उड गई रे तारी माडी हवेली। वा, वा। गिर गई रे, गिर गई रे तारी माडी हवेली। उड गई रे, उड गई रे तारी माडी हवेली। हे उड गई रे, गिर गई रे तारी माडी हवेली। ए भिया, उड गई रे, उड गई रे तारी माडी हवेली। हे गिर गई रे, गिर गई रे तारी माडी हवेली। ए खाया पिया सपने समाया। बोल, बोल। ए भगवान का नाम कभी नहीं लिया। देखो उड गई रे, उड गई रे तारी माडी हवेली। हे गिर गई रे, गिर गई रे तारी माडी हवेली। हो, उड गई रे। उड गई रे। ते घर गई रे। घर छोड गई रे। तारी माडी हवेली। वा। ई आज हमार बापू। हा। येर माडी वडगी। वडगी, वडगी। ओ दाजी। हा। घर जागेप छ। तीन तालेर माडी वडगी आज। घर जागेप छ, ये घरे माईती कहीक मनक्या निकळन चले गे, कहीक जायवाळ छ। हा वा। पण घर जागेप रे। जागेप, जागेप। पच का केरो छु? हा। कोण दिवस येईल कैसा? नाही या देहाचा भरवसा. नाही या देहाचा भरवसा. वा। हो? काई? येर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। हो? हा। कराव जाय। कन्ना चल जाय। केतोय नी। आहा। जीवन ई क्षणभंगुर छ। वा। जीवन ई पाणीरो बुडबुडा छ। बुडबुडा छ। हो? हा। केतोय नी। हा। रावण चलेगो। चलेगो। आवडी सोनेर लंका चलेगी। चलेगी। आपण काई बिशात छ। काई छेनी महाराज। कतराक दन घाल्या लढे लढे। हा? सुभाष महाराज। काई छेनी हो। कतराक दन घाल्या। जिंदगी चलेगी। चलेगी। कमीत कमी शेवटेर 5-10 वर्ष तरी कमीत कमी आछो प्रबोधन करा। हा। आणि लोकून सधारा, आपणेती तो सदरेनी, पण एक जरी सदरगो, हा। तरी खूप वेगो आपणे। तो आपण जिंदगी सफल वेगी। आपणेती सदरेनी, पण आपणे लोक सधार जात। कोनी? वसो छेनी। वसो तो कारो भिया। कारण का? का? ईश्वर सिंग बापू के मेलो छ। काई को? राम भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया। दिया। बरोबर छ? हा। हाई मुख पवित्र। वा। मुंडेती मिठो बोलेन बोलो, बोलो, बोलो। बरोबर छ? हा। ये मुंडेती मिठो बोलो। कुई बोलो आज बोलणी वेनी। हा, हा, हा। हा। पिसा सारू आपण आयच कोनी। हा, हा। अंबानी तार काका ससरो छ। पिसा सारू कसे नाही? पिसार विषय कर मत। हा, हा। पिसा सारू आपण भजन छे बी नी। छे नी, छे नी। अन मग पिसा सारू कधी भजनेन जारोई कोनी। हा, हा। अन सरासरी तो मग ये 3 सालेती भजनच कमी करनाको का? फोन कोण लगायतो तो? मन दिवणे अटॅक वेगो, सुभाष महाराजेन मालम छ। हा। सेन मालम छ, दिवणे अटॅक मेलो छ। तिसर बारी कना केतो आहे नी, दो भडभड काही द्यायचे कोण? हम आतेच कोनी नी, फुकट रेतो तो, हा। तारी इच्छाच काय मग मर जाणू कर। कोनी रे? हा। अब एक एक जायला नंबर लागे ना, म्हणून काहीच। अरे लागे द। हा। पण सेवा भायार काहीतरी कृपा छ। हा। हो? हा। दिवणा काळेर मुंडे माईती बचगो छु। बचगो, बचगो। का बचगो? ये लोकून सदारे सारू। हावनी। इंदुरो सेरो आशीर्वाद पुटेप छ। तारे। मारे। वाह। करन बजगो छु। हाव। हाव। नी तो आज पुटेप छ आशीर्वाद। तू मार सामती छी क मार विरोधेम छी? अरे, तारे सामती छु। पछ मार विरोधेम कोई बोलरो छी? विरोधेम काई, आशीर्वाद केरो छु। हाव। का केरो दाजी? हा। करताणी? काई? हाई जीवन एक दन जायवाळो छ। जायवाळो, जायवाळो। हो? हा। ऊच कोनी? काई? भजन को। हा। ए खाया पिया सपने समाया। वाह नंगारा। ए भगवान का नाम कभी नहीं लिया। हा। देखा गिर गई रे, डर गई रे तारी रानी हवेली। ए गिर गई रे, गिर गई रे तारी बाड़ी हवेली रे। ए हर दिन काम में मगन हुआ। हाँ। भगवान का नाम कभी नहीं लिया। देखा चल गई रे, डगर गई रे तारी बाड़ी हवेली रे। हे गिर गई रे। गिर गई रे तारी बाड़ी हवेली रे। का केरो दाजी? आज हमार बापू चलेगो। जी। हमार बापू हा। चलेगो। वाह। जायद माईके सामू देख मत। भजनेर लिंक लागी छे। हा। हमार बापू चलेगो। वाह, वाह, आज वाह। 13 दन वेगे। हा, पण आखी ती केनी दिखावाळो छेनी। छेनी, छेनी। हो? हा। रे, रे, रे। रे, रे, रे। दिखावाळो छेनी। छेनी। मग के दिनो? हा। का की याडी बापेर सेवा करो। हा। याडी आणि बाप ये दी तम काही जरी किदे, हा। आणि असल्याची किंमत नसल्यावर कळते। वाह। याडी बापेर किंमत कना कळरीच मन। हा। जना काही मारण छोडन चले गे। चले गे जना। जना। हा। हाव। हावनी। बरोबर छे? हा। पण हम खरावचा कन्ना? कन्ना? जन डोकरान गलाईनी जन्ना। पूरो मुस्काडो ठालो वेजाव जन्ना। जन्ना। अभी डोकरा बेटो छ हमारा टोपीवाळो। हा। अब भी दाजी ओन आधो किलो सेप लादो तम। ओन काटेर काम पडे देनी। काटन खरार काम छी। हा। आखाच। हा। बरोबर छे। हा। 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 ओन अंगूर लादो। अंगूर आधो किलो। एक एक खाई नी हूँ। झुमकाच वटावस। पण हम खरावचा कना बापू? ओन गलायनी जना। जना काही डोकरा हमार बाजे पड जाय। हा, जन शेवटेर जन चमच्याती पाणी ठेलाय। जना काही चमच्याती पाणी चालू कर दिये। जना। जना डोकरार मोठ बोडी आय। आय। हो? फुफा। फुफा। म तमार मोठ बोडी मुंबई वाळ। मुंबई वाळ। जरशेको पेढा लाई छु 3000 रुपया किलो। ए, अतरा कधी किलो रस काई? अरे मळच नी ओडी। अतरा फेकी जमस काई मारा? पेढा हा। लाई छु। लाई छु जरशे गल्ल। जरशे खालो नी। हा, हा। जन डोकरा पडो पडो की क्यो? हा। गलायनी। कना? हा, जन डोकरा वाटेन लाग जाय जना। जना। खाई नी डोकरा। हा, हा। दुसरे नंबरेर बोडी आय। हा। फुफा, जरशेक अंगुरेर ज्यूस लाई छु। म तमार वचेट बोडी। वचेट बोडी, पुन्हा वाळ। हा, अंगुरेर ज्यूस लाई छु, जरशेक पिलो नी। पिलो नी। हा। जन डोकरा पडो पडो की। हा, हा। गलायनी। कधी कधी डोकरा इकडे तालमी वेगेच बेन, तमार समोर कोनी, हमार समोर। आपणे समोर। हा। तिसरे नंबरेर बोडी आवाज आय दाजी। हा। डोकरान किये। बोडी किये फुफा। फुफा। पेली धारेर लाई छु मोवडार एकोळ लोचो काई? जन डोकरा को किये चमच्याती ठाला, चमच्याती। का केरो छु? का? ये हमार गत छ भिया। हा बा। अरे डोकरी डोकरा सेवा करो। हा। कना? कना? जना डोकरा काही खाव छ। हा। जना। जना, जना। याडी बापेर सेवा कना कराच? जना। ये आप डोकरा देखो हमार कतरा ताईट बेटो छ। हा। 60 वर्षेर काही छ। वाह। जना किये, ए, बाप कत छ? ओर हातेम लकडी। वेगो कच आपलो। वेगो? हा। ठीक छ। आणू लाग, बापू तोन आणू रे लाग। तोन आणू रे लाग, बाबा, लाला, ए बोला रे। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।